नाज़नवा में न्यूज़ पारां के कंहिं ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं त खेपरो वेझो ॻोठ मलूक जो तड़ में छछर बिरादरी जे ॿिनि धुरनि में जहिड़ो हिकु ॼणो क़तल। जहिड़े दौरान दिलदार छछर मारिजी वियो, औरत समेत ॿ ॼणा ज़ख़्मी अस्पताल मुंतकिल। खेपरो वेझो अछड़े थर जे इलाइक़े ॻोठ मलूक जो तड़ में छछर बिरादरी जे ॿिनि धुरनि में ज़मीनी तकरार तां जहिड़ो थी पियो। फायरिंग जे नतीजे में 25 सालनि जो दिलदार वल्द गुलाब छछर क़तल थी वियो ऐं मुर्तज़ा छछर समेत औरत ज़ख़्मी थियण जा इतला आहिनि। एसएचओ खेपरो मोहम्मद असलम बिलो मूजिब असांखे वाक़े जो इतला मिलियो आहे, असां सरज़मीन ते वञी रहिया आहियूं। नाज़नवा में न्यूज़ पारां के कंहिं ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं त खेपरो वेझो ॻोठ मलूक जो तड़ में छछर बिरादरी जे ॿिनि धुरनि में जहिड़ो हिकु ॼणो क़तल। जहिड़े दौरान दिलदार छछर मारिजी वियो, औरत समेत ॿ ॼणा ज़ख़्मी अस्पताल मुंतकिल। खेपरो वेझो अछड़े थर जे इलाइक़े ॻोठ मलूक जो तड़ में छछर बिरादरी जे ॿिनि धुरनि में ज़मीनी तकरार तां जहिड़ो थी पियो। फायरिंग जे नतीजे में 25 सालनि जो दिलदार वल्द गुलाब छछर क़तल थी वियो ऐं मुर्तज़ा छछर समेत औरत ज़ख़्मी थियण जा इतला आहिनि। एसएचओ खेपरो मोहम्मद असलम बिलो मूजिब असांखे वाक़े जो इतला मिलियो आहे, असां सरज़मीन ते वञी रहिया आहियूं।